वैशाली अशोक स्तंभ के बाद प्रवेश कर रही हम सब वैशाली स्तूप में बुद्ध समन्वयक संग्रहालय दर्शन के लिए पहुंच गलियो। बुद्ध दर्शन संग्रहालय यानी स्मृति स्तूप वैशाली। बाहरे से तोरा दर्शन करा रही ये शांति स्तूप के। राजगीर वाला तो देख लो, लेकिन वैशाली वाला शांति स्तूप है। क्लोजअप कर रही है, देखो। हाँ, देख ला, आज बंद है कोई, यही कारण तोरा बाहर से यानी किसी तरह दिखा पा रही हो तोरा यहाँ, लेकिन संजोग से आज ये स्तूप बंद है को तो निराशा हाथ लगलो, लेकिन ग्रिलवा जे रोको गेटवा, ओकरा से दीदार कर ले लियो, दूसर के भी दीदार कराइए दे लियो। चला, अब आगे चलो। ये शांति स्तूप के बाहर के नजारा को, यानी मुख्य द्वार के। तो बस इतना ही दर्शन कैलियो। अब की कहियो, ओकर बाद जा रहियो, काहे कि जानिए रहलो कि आज बंद है को, कोई कारण से क्लोज है आज। अइलियो यहाँ वैशाली शांति स्तूप देखे ले, लेकिन आज वीकली मैंने क्लोज है, यानी साप्ताहिक बंदी है को, इसलिए आज देख नहीं पा रही हो, इसलिए वापस जा रही हो। लेकिन एक मलाल रहते कि अंदर जाके नहीं देख। शांति स्तूप के पास गुपचुप, झाल मुड़ी, एक बाद कुल्हड़ चाय के आनंद ले लियो और नवादा की ओर प्रस्थान कर गेलियो। और हम सबके जो घुमा लो गाड़ी से 2 दिन से, तो देख लो, की नाम है तोहर? केवल कुमार। केवल कुमार के स्टेयरिंग संभाल ले थू न, इनके सहारा हम सब घूम रही। तो केवल जी के भी बहुत बहुत धन्यवाद। बुद्ध स्मृति स्तूप के दर्शन यानी अवलोकन कैले बिना नवादा वापस हो गेलियो।